मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। Presented by Unique Films। जवाना कजलिना जुलिया के याद आवी महले सकुलिया के जुलिया के जवाना कजलिना जुलिया के याद आवी महले सकुलिया के सपना में आवे बड़ी तड़पावे छम छम बजावे पायलिया रे जवाना कजलिना जुलिया के याद आवे महली सकुलिया के याद आवे महली सकुलिया। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। कोचिंग कॉलेज साथे साथे हमारा पढ़ले केहू से प्यार नहीं हमारा से कइले। कोचिंग कॉलेज साथे साथे हमारा पढ़ले केहू से प्यार नहीं हमारा से कइले। कैसे भुलायू हो गलिया के कैसे भुलायू हो गलिया के याद आवे महले से पुलिया के जवाना कजलिना जुलिया के याद आवे महले सकुलिया याद आवे महले सकुलिया। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। आके परदेश मोर लागे नहीं मन हो धक धक करे जब सोचे धड़कन हो। आके परदेश मोर लागे नहीं मन हो धक धक करे जब सोचे धड़कन हो। प्रिंस गुडू हाल कहे दिलवा के पवन गुडू हाल कहे दिलवा के याद आवे महले से कोलिया के जवाना कजलिना जुलिया के याद आवे महले से कोलिया के। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सावु विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।